निजामाबाद गाँव बा, आजमगढ़ सहरिया में निजामाबाद गाँव बा। ओही मैया शीतला जी पावन धाम बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा। आजमगढ़ सहरिया में बाबा भंवरनाथ हो, ओनहु के करह दी दर्शन मानी मोर बात हो, मानी मोर बात हो। आजमगढ़ सहरिया में बाबा भंवरनाथ हो, ओनहु के करह दी दर्शन मानी मोर बात हो, मानी मोर बात हो। सुनले बानी महिमायन कर, सुनले बानी महिमायन कर, बहुते महान बा। एही रे सहारिया में पूर्वी माई ठाव बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा। ऋषि दूरबासा में जाके जे नहाला, गंगा जस पावन निर्मल होई जाला, निर्मल होई जाला। ऋषि दूरबासा में जाके जे नहाला, गंगा जस पावन निर्मल होई जाला, निर्मल होई जाला। देखा जाता वही जा पूरा, देखा जाता वही जा पूरा, दुनिया जहान बा। जाए खातिर हमरो सैया व्याकुल भइल महन बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा सैया इहे अरमान बा, करा दी दर्शनवा। तरौलिया में सम्मो माई धाम हो, करह दान दर्शन सोनू हरि से अब की बार हो, हरि से अब की बार हो। बाटे तरौलिया में सम्मो माई धाम हो, करह दान दर्शन सोनू हरि से अब की बार हो, हरि से अब की बार हो। ई नहीं के कृपा से मोर, ई नहीं के कृपा से मोर चमकत मन बहा, बहुते ही पावन यसु
भावन स्थान बा करह दी दर्शनवा सैया इहे अरमान बा करह दी दर्शनवा सैया इहे अरमान बा करह दी दर्शनवा।